जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? उम्मीद करत हूँ कि आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। हमन भी बहुत बढ़िया हन। और हमन ह कल आहन रात के 12 बज गे रहिस हे, है ना। आप मन ला तो अपडेट दे ही हूँ, वीडियो देखे ही हो आप मन ह। तो फिर आज होने वाला है हमर घर में लेंटर ढलाई ऊपर के, जो स्टूडियो बनत तेखर। तो सुबह से ही मिस्त्री मन आ गए हैं। अभी मशीन वशीन, मशीन में नहीं होय का, पूछ लेथों, मशीन में नहीं होय लेंटर? गलत आदमी ल गलत क्वेश्चन पूछ रहे। मोला लगिस कि मिस्त्री हरे करके, वाईफाई बनाए बर आहे, काबर कि लेंटर होही ना, तो फिर ऊपर के सब मतलब वायर वायर ला देखे लगही। तो आज हमर यहाँ होने वाला है लेंटर, और आज तो सब मिस्त्री मन के पार्टी होही। बहुत झन मिस्त्री आही, शायद मशीन नहीं लाहे, काबर कि ऊपर के ऊपर ना जो दूसरा वाला मंजिल वाले छत है ना, वहीं पे मसाला बनाही, वहीं पे लेंटर करही। तो चलो संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। मैं का का सब्जी बनात हूँ, का करत हूँ, और आज का नाश्ता बनथे, तेला आप मन ला पूरा देखे बर मिलही। ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। चलो, पसंद आए तो लाइक जरूर कर देहू। देखो संगवारी हो, मोर बाबू हर रोज अइसने सुबह से सो के उठ के नहा धो के भगवान जी के पूजा पाठ करथे अपन दादी दादा के साथ, शाम को मोर साथ करथे। बच्चा मन ला ये वाले संस्कार देना बहुत जरूरी है, काबर कि भगवान ला मानना जानना सब जरूरी है बच्चा मन ला बचपन से। तो संगवारी हो, ये देखो, ये हरे मशरूम। कल गे रहेन बरहापुर, तो पापा लाए रहिस हे। मोला बहुत ज़्यादा पसंद करथे कहिके, तो अभी यही बनाहूँ मैं हा। रात भर फ्रिज में रख दे हूँ एला, तो फ्रिज में रखेच ला पड़थे, नहीं तो खराब हो जाथे। बहुत मिट्टी मिट्टी दिखत, एला अच्छे से वॉश कर लेथों, ओकर बाद एला काटहूँ, ठीक है। और हाँ, एक बात और, आप मन एला का बोलथो, मोला समझ में नहीं आय, मैं सब ला पिहरीच कर बोल देथों। और इंग्लिश में मशरूम, आप मन का बोलथो, आप मन के तरफ से कमेंट करके जरूर बताओ, ठीक है। ये देखो, डोहरू डोहरू टाइप की है। बहुत दिनों के बाद आपका ब्लॉग देख रही हूँ, हेल्थ प्रॉब्लम की वजह कहा थे। बहुत दिन बाद देखा था। बहुत दिन बाद देखा था कहा थे। हाँ, तो सुन ना, आज लेंटर है का? तो हमन कमाए हन जी, हमन खाबो। तो घर वालों को दिखाओ, मुंह मीठा करो। नहीं, मुंह मीठा करबो, लेकिन कुछ कहीं मीठा ला दे, खा लो। अब का का खाऊं के? एकर मुंह में पानी आ गया मीठा के नाम में। कैसे? मलाई चाप, है ना? नहीं जी, हाँ? तो मिस्त्री मन बर समोसा लाए लगी। वो समोसा अब हमार मन ओकर बर जलेबी ले ओकर बर समोसा जलेबी ले आ, और घर बर एक डब्बा मिठाई ले आ। नहीं, मिठाई नहीं खाना। मिठाई तो नहीं, रसमलाई। रसमलाई खाएंगे, रसमलाई। वो मिठाई से। मैं कच्चा फल्ली बस ला दूँ मोर बर, और कुछ मत लाऊँ। मिठाई ना तो समोसा, ना जलेबी। कल तो खाए हम कच्चा फल्ली बरहापुर में। थोड़ा सा खाए मन लगा थे। सुन ना, ओकर बरहापुर ले लाए रहे दिन कहाँ है? का चीज? नड्डा? नड्डा लाए रहे, हाँ, मम्मी नड्डा ले रही मोर बर। चावल के टिप्पा में धराए। चल, चलो, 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 आतंक करो, आतंक। तो संगवारी हो, ये देखो, कल के बाजार में नड्डा ले रहे हैं, तो अभी तक खाए नहीं है। एक पैकेट ला तुमन खाओ दोनों झन, एक पैकेट ला हमन दोनों झन खाओ, और एक ठन दोनों में के बाबू बर बचाना ही, हाँ? एक पैकेट ला तुमन खाहू, हाँ। एक ठन बचा दो बाबू बर, हाँ। एक पैकेट ला हमन खाबो, एक ठन बचा देबो बाबू बर। हाँ, हाँ। दू ठन हो जाही। चल। कल एक पैकेट ला अकेला खा डरिस बाबू ह। मोर माँ ना सब झन बर मिठाई लावे, तो मोर माँ मोर बर अइसने नड्डा धर के आए। और नड्डा लावे ना, "ए बेटी, खा ले, तोर पसंद से लाए हो," ऐसे। अच्छा तो लगथे का? हाँ। इतना अच्छा लगथे, बाबू हा कल बैठल गए है ना, एक पैकेट ला खा रहा है पूरा। उठावा का बाबू ना, सिता जाही, सिता गे रहिस, खात रहिस तहन। और हे पानी में डुबा डुबा देख के पकड़े, पूरा खत्म मत कर देबे। आदमी मन झूला झूलथे झूलथे, कप ला घलो झुलावत। अरे यार, देख ना, वो भी अतका सुंदर कप ला। अब फोड़ देबे ता। कप ह मोर जान हे कि अतका बड़ लइका गिर जी, तेकर चिंता नहीं। अरे लइका नहीं गिरा, कप ह गिरही, टूट जाही पूरा। का कहिथे, नकारा हो जाही एक ठन। अरे कप टूटही त अकड़ा हो जाही। एक नंबर कप है, एकदम मोर प्यारा कप, सुंदर से। दो छोटी वाली। बंदर की साली। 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 दिखा, पीछे घूमो, पीछे घूमो। आज हमर बाबू के दो छोटी करे हो, ये देखो, बनिस नहीं, छोटे छोटे बाल हे ता। और कैसे लगा तेला कमेंट करके जरूर बताओ। इधर आओ, घूमो। हाँ, मैं कैसी लग रही हूँ पूछो। मैं कैसी लग रही हूँ? अगर अच्छी लग रही हूँ तो एक लाइक जरूर कर देना। हाँ। बोलो ना तुम। एक लाइक जरूर कर देना और कमेंट जरूर करना। फाइनली लेंटर होने वाला है, थोड़ा से बचे है। और ये बाबू साहब ला धमकी देवत है, इतना गंदगी क्यों कर दे हो करके। बाबू, तुम चप्पल क्यों नहीं पहनी? हाँ? मम्मी भी नहीं पहनी, मैं भी नहीं पहनी। मैं भी ऐसी आ गई। मैं भी ऐसी आ गई। दादी चप्पल पहने, दादा भी पहने हैं। बाबू, ड्रोन सूट लेंगे क्या? Drone suit? हाँ। ड्रोन सूट लेंगे? ड्रोन सूट देंगे मम्मी। तो ये देखो आधुनिक जमाना के मशीन, है ना। ये देखो अब कितना बड़े छत हो गए हमार मन के। वो हाथ दे। बाबू, अब इसमें कार चलाएगी क्या? उसी में, नया छत में? हाँ? नया छत में कार चलाएगी? हाँ। पूरा छत बनाना होगा, अभी आधा बना है। हाँ, तो चला सकती हो। क्या चलाएगी? कौन सी कार? बड़ी वाली कार चलेगी, बड़ी वाली जो नीचे रखी है वो। ठीक है, ठीक है। वाला चलेगा, अच्छा। आपकी मनोकामना पूर्ण हो जाएगी का? मनोकामना पूर्ण हो जाएगी का? बोलो। हाँ, बोलो ना तो। बोल ना। आपका मनोकामना पूर्ण हो जाएगा। बोलो। आपका मनोकामना पूर्ण हो जाएगा। पूर्ण हो जाएगा। पूरा हो जाएगा। पूरा हो जाएगा, बोल दो। पूरा हो जाएगा। यानी भैया, ये मतलब मनोकामना पूरा करने के लिए बोली कि छत पूरा हो जाएगा बोली? वो छत ला छत ला कहा तो हो। किसको बोल रही हो? नहीं तो छत को कहा तो नहीं। वही काम मिले तब पूरा वही कहा तो। पूरा काम मिलेगा कहा थे। सब जगह काम मिलेगा। पापा, ये तो नमकीन। तो संगवारी हो, ये देखो लेंटर हो गए कंप्लीट। अभी नाश्ता निकलत हे सब मिस्त्री मन बर, घर वाले मन बर। तो चलो फिर सर्व करके आते हैं। बाहर बैठे हैं सब ना। चलो, मिस्त्री लोग के लिए बेटा है। तो संगवारी हो, हमन आज के वीडियो ला रखथन यहीं तक। मोला उम्मीद है कि आप मन ला हमर वीडियो पसंद आए होही। अगर पसंद आए होही तो लाइक कर देव, कमेंट करके बताओ कैसे लगिस। चैनल में नवा हो सब्सक्राइब कर देव। तो मिलथों नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।